अस्सलाम वालेकुम। मैं फारिया मीर। मूंखे थी पई आहे तमामु घणी खंघि, त इन करे मूंखे मुंहिंजी जेका पाड़े वारी आहे उन ही कुझु वखर ई चइबो आहे, जड़ी बूटी चइबो आहिनि, पंसार जी दुकान ते मिलंदियूं आहिनि, इहे ॾिना अथई। चई इहो काढ़ो आहे, इहो काढ़ो ठाहे पी त इनशाला खंघि में इलाही फ़र्क़ु अची वेंदो ऐं सुकून मिली वेंदो। त पोइ मां हाणे इहो विझी चुकी हुअसि, त मां वापसी विझां थी। हे मूंखे मिलियूं आहिनि कुझु फूदने जूं काठियूं, सुकल फूदनो आहे उन जूं काठियूं आहिनि। ऐं गॾु में मां तव्हांखे ॾेखारियां थी, हीअ मिठी काठी, हीअ मिठी काठी आहे जंहिंजे मां न अधु पीस करे विझंदमि, सॼी नाहे विझणी। ऐं टूणियांसि थी, टुटे ई नथी, विझांसि थी हिनखे। हीअ थोरो ज़रड़ो गुड़ ऐं गॾु उन्हनि अधी मूंखे ॾिनो हुयो सुंढ। हिकिड़ो मिंट खे पासे ते कयां त जीअं मूंखे सुंढ मिले। अच्छा, सुंढ इहे देसी सुंढ आहे, इहा देसी सुंढ आहे, इहा बि विझूंसि था। एंड वॉट एल्स, हा, ही वॾे फोटे जो मथियों हिसो जेको हूंदो आहे खल, उहा अथसि। ही ॿ टे सुकल पतियूं विझूंसि था पुदीने जूं। इहे जेके बि हुन शयूं मूंखे ॾिनियूं आहिनि, इहे ई शयूं हुयूं हुननि मूंखे ॾिनियूं, त चई त इहे जो न काढ़ो ठाहे पी। नंढनि फोटनि जूं खलूं बि हिन में अथसि। ऐं ही मां ई वारो पीस विझां थी, सुंढ जो बि पीस अथसि ऐं हिन में मिठी काठी जो बि पीस हे मिली वियो मूंखे, मिठी काठी जो पीस हे नंढिड़ो मिली वियो। ऐं हाणे इहो सॼो सभु कुझु मां विझी छॾियो आहे। ऐं हाणे मां हिन में विझंदमि ऐं पाणी जो पूरो ग्लास, बिस्मिल्लाह रहमान रहीम। थोरो ॿियो पाणी विझी हिनखे काढ़ियांसि थी। 1.5 गिलास विझंदमि, जेॾी महिल सम्झंदमि त हीअ हिकिड़े कप जेतिरो बचो आहे, त पोइ मां इहो काढ़े हिनखे पोइ पीअंदसि। ऐं हाणे हिन काढ़े में हीअ अलसी जा ॿिज, इहे बि विझणा आहिनि। हुननि त चयो त अधु चमिचो विझ, पर अधु चमिचो न लिवर थी वेंदी, मूंखे थोरो पीजंदो कोन, त इन करे मां थोरी विधी आहे। ऐं हीअ मां तक़रीबन हिकिड़ी चुटकी जे बराबरि जाण बि विधी आहे, जंहिंखे अजवाइन पाण चवंदा आहियूं। हाणे इहो काढ़ो पूरी तरीक़े सां कढ़ंदो, कढ़ी जंहिं महिल हीअ अधु थी वेंदो त पोइ हिनखे मां पीअंदसि। हीउ काढ़ो तयारु थी चुको आहे। हाणे असां हिनखे बिस्मिल्लाह रहमान रहीम लायूं था, हिकिड़े कप में शिफ्ट था कयूंसि। हाणे गरम गरम काढ़ो तयारु आहे, करे हाणे इहो पियूं था असां, इनशाला अलाह कंदो शिफ़ा मिलंदी। तव्हां मां जंहिंजी तबियत सही न आहे इनखे पीजो। जिन मूंखे ॾिनो आहे, मुंहिंजी ॾाढियूं प्यारियूं पाड़े वारी दोस्तूं आहिनि, ऐं उन्हनि चयो असांजी सॼी फैमिली इहो इस्तेमालु कंदी आहे, असां सॼे विंटर्स में इहो ई इस्तेमालु कंदा आहियूं। त तव्हां बि ज़रूरु ट्राए कजो, इनशाला सभिनि खे फ़ाइदो पवंदो। देसी नुस्ख़ा आहिनि इहे त पाण वधीक सुठा हूंदा आहिनि। पंहिंजो ख़्यालु रखिजो। अल्लाह हाफ़िज़।